जांजगीर जिला के ग्राम पंचायत लोहरसी के नाखुश 20 पंच मन मिल के महिला सरपंच कविता तिवारी के खिलाफ अविश्वास प्रस्ताव ल लेके एक बार फेर कलेक्टर जितेंद्र कुमार शुक्ला ल ज्ञापन सौंपिन। साथ ही दोबारा मतदान नइ कराए के स्थिति म चक्काजाम करे के बात कहिन। ग्रामीण मन अपन विश्वास म पूरा 5 बछर बर पंचायत म सरपंच चुने रहिन, लेकिन बीच म अइसन का समस्या आ गइस के गांव के जम्मो लोगन सरपंच से नाराज हो गए हे अउ जिला प्रशासन से ग्राम पंचायत म अविश्वास प्रस्ताव बर दोबारा मतदान कराए के मांग करत हे। आखिर का हे पूरा मामला, देखव ये रिपोर्ट। आप मन ल बता दन के ये पूरा मामला जांजगीर जिला के पामगढ़ जनपद के अंतर्गत ग्राम पंचायत लोहरसी के हे, जिहां ग्रामीण मन महिला सरपंच कविता तिवारी ल गांव म चहुमुखी विकास करे खातिर अपन अमूल्य मत दे के सरपंच पद म निर्वाचित करे रहिस, लेकिन गांव म कोनो भी प्रकार के विकास नइ करे अउ साथ ही पंचायत के पंच मन के साथ सामंजस्य बैठा के काम नइ करे ले नाराज पंच मन 30 जुलाई के पामगढ़ एसडीएम करूर डहरिया ल अविश्वास प्रस्ताव बर आवेदन दिए रहिन, जेमा एसडीएम ह पंच मन ल आश्वस्त करके 11 अगस्त के गांव म अविश्वास प्रस्ताव कराए के बात कहे रहिस। उहें, 11 अगस्त के अविश्वास प्रस्ताव बर जम्मो तियारी कर लिए गए रहिस अउ जम्मो 20 पंच घलो उपस्थित रहिन, लेकिन पीठासीन अधिकारी तहसीलदार के अचानक तबीयत खराब हो जाए के कारण ये चुनाव ल स्थगित कर दिए गइस अउ गांव के पंच मन ल एसडीएम ह 20 अगस्त के दोबारा मतदान कराए के घोषणा करे रहिस। लेकिन छत्तीसगढ़ शासन के द्वारा 20 अगस्त, जेन की मुहर्रम के छुट्टी घोषित करे गए रहिस, जेकर कारण फेर अविश्वास प्रस्ताव बर मतदान नइ कराए गइस, जेकर ले नाराज ग्रामीण अउ 20 पंच मन कलेक्टर जितेंद्र कुमार शुक्ला ल ज्ञापन सौंप के निवेदन करे हे के हमार गांव म जम्मो पंच मन के बीच मतदान के प्रक्रिया दोबारा कराए जाए। उहें, कलेक्टर ह ओमन के मांग ल संज्ञान म लेके 26 अगस्त के गांव म अविश्वास प्रस्ताव मतदान कराए के घोषणा करिस, जेकर समर्थन गांव के पंच मन करिन। हमन 30 के हमन अविश्वास प्रस्ताव रखे रहे हन। वो अविश्वास प्रस्ताव ला हमन ला 11 के डेट देहे रहिस हे, 11:30 बजे के टाइम दिए रहिस हे। हमन ग्राम पंचायत में जब गए, हमन ला पहुँचे 1.5 घंटा हो गए रहिस हे। हमन ला अविश्वास प्रस्ताव रखे रहेन, आवाज होना है करके डब्बा उब्बा सब उहाँ माड़ गे रहिस हे। ओकर ले स्थगित हो गए के बाद में हमन ला बताइस कि अचानक, अउ अभी हमन कलेक्टर महोदय से गए रहे हन, तो हमन ला आश्वासन दिए हे कि 26 तारीख के होना फिक्स है करके। अगर हमन के वोटिंग नहीं होही, तो हमन चक्का जाम भी करबो अउ हाई कोर्ट तक भी हमन लड़बो। उहें, आवेदन सौंपे के बाद गांव के महिला पंच मन मीडिया ल अपन समस्या से अवगत करात हुए बताइन के जिला के कलेक्टर जितेंद्र कुमार शुक्ला ह हमर गांव म 26 अगस्त के अविश्वास प्रस्ताव कराए के बात कहे हे। अब अगर 26 अगस्त के हमार ग्राम पंचायत म अविश्वास प्रस्ताव नइ कराही, त हमन जम्मो ग्रामवासी शासन के विरोध म चक्का जाम करे बर बाध्य रहिबो, जेकर पूरा जिम्मेदार जिला प्रशासन के रही। कविता तिवारी के खिलाफ अविश्वास प्रस्ताव का जो तारीख तय हुआ है 26 को, एडीएम साहब दिए हैं, तो उसी के संबंध में आवेदन दिया है कलेक्टर साहब को। तो कलेक्टर साहब आवेदन स्वीकार किए, कहे कि ठीक है, 26 को कंफर्म होगा। तो मैं उनको बार बार चेताया हूँ कलेक्टर साहब को, साहब, दो बार एसडीएम पामगढ़ इसको कैंसिल कर चुके हैं, आपसे निवेदन है कि तीसरी बार 26 को कंफर्म होना चाहिए। तो कलेक्टर साहब पूरा आश्वासन दिए कि 26 को निश्चित होगा, आप निश्चिंत रहिए बोले। बहरहाल, अब ये देखना होही के का ग्रामीण मन के मांग के अनुसार जिला प्रशासन ह पामगढ़ जनपद के लोहरसी गांव म अविश्वास प्रस्ताव बर 26 अगस्त के मतदान कराही या फिर मांग पूरा नइ होए के स्थिति म ग्रामीण मन ल जिला प्रशासन के खिलाफ विरोध प्रदर्शन करे खातिर बाध्य होए ल परही। जांजगीर ले राधाकृष्ण गोपाल के रिपोर्ट।